जय अंगिका, जय अंगदेश। अपनो भाषा, अपनो भेष, नहि केकरोसँ तू तू मैं मैं, नहि केकरोसँ हमरा क्लेश। जय अंगिका, जय अंगदेश। ई स्थान मधेपुरा जिलाके अरजपुर पंचायतमे भटगामा क्षेत्र पड़ै छै और ई भटगामा के चौक से कुछ दूर में भटगामा बस्ती के कोना पर हनुमान मंदिर छै और ई देव स्थान छे और ई बहुत ही भव्य छै। और हमे जे अपने सबके इस वीडियो बना रहलो छियै, एकर मेन मकसद छै कि परसों भी अपने सबके एकटा बात कहने रहियै, याद छै? नहि छै याद? अरे वो बात ई छै कि अपने भुला गेलो हो वो बात कि 21 फरवरी के की छिकै, याद नहि ने छौ? याद नहि छौ तऽ फेरो हमे याद दिला दै छियौ कि 21 फरवरी के अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस छिकै। और ओ मातृभाषा मतलब की होइ छै? मायके बोली, माय जे भाषामे बोलै छै। तऽ भोजपुर चली जा तऽ वहाँ ककरो माय भोजपुरीमे बोलै छै। मिथिला चली जा, दरभंगा चली जा, वहाँ मैथिलीमे बोलै छै। बंगाल चली जा, वहाँ बंगालीमे बोलै छै। तऽ हमे सब जे क्षेत्रमे छियै, यहाँ ककरो माय, बहिन, घरोके पारिवारिक आदमी अंग क्षेत्रके भाषा अंगिका छिकै और हमरो मातृभाषा अंगिका छिकै। जब सभे मातृभाषा वाला आदमी 21 फरवरी के अपना अपना स्तर से मातृभाषा दिवस मनेतै तऽ हमे सब कहने ने मनाबो। एहि लिए हमे अपने सबसे आग्रह करै छियै, निवेदन करै छियै कि मातृभाषा दिवस के शुभ अवसर पर अपने तरह तरह के छोटो मोटो भी कार्यक्रम करी के जन जागरण फैलैयै कि हमरो मातृभाषा अंगिका छिकै, ठेठी नहि छिकै, छै छू नहि छिकै। अपने तऽ खुद समझदार छी, हमरो अंगिका भाषी बहुत समझदार छै। अपनो भाषा बड़ी मीठो भाषा छै और हमरा अपना भाषा पर गर्व होना चाहिए, स्वाभिमान होना चाहिए। कहने कि बंगाली आदमी अपनो मातृभाषा नहि छोड़ै छै, भोजपुरी नहि छोड़ै छै, तऽ हमे अपनो मातृभाषा कहने छोड़बै? एहि लिए हमरा अपनो मातृभाषा पर हमरा गर्व छै। आबो मिली जुली के 21 फरवरी के अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस मनाबो। जय हिंद, जय अंगिका, धन्यवाद।